दोस्तों, फाइनली हम लोग पहुंच गए हैं माँ सिद्धि माता मंदिर। और तो गाइस, यहाँ बहुत ही ज्यादा लंबा लाइन लगा है, फुल भीड़ चल रहा है सिद्धि माता मंदिर बेमेतरा। माता रानी के दर्शन करे बर बहुत ही ज्यादा लंबा लाइन है। देख सकत हो, सब श्रद्धालु बहुत दूर दूर से आए हैं। भीड़ इतना कि रास्ता बंद हो गया, इतना ज्यादा भीड़। जय माता रानी, सबकी मनोकामना पूर्ण करे। जय सिद्धि माता। मंदिर के जस्ट बगल माता रानी के कई अलग-अलग रूप। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन पहुंच सिद्धि माता, तो बिल्कुल आज के ब्लॉग में बने रहू। आप मन दिखाबो, सिद्ध भगवान के दर्शन कराबो, बने रहू ब्लॉग में। आप मन लेके चलत हन बेमेतरा जिला के 15-20 किलोमीटर दूर। सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून। सिद्धि माता के तो नवरात्रि के सातवां दिन हरे। आप लोग क्राउड देख सकत हो सामने तरफ। इसी बार देख सकत हो, पूरा सामान मिलत हे। एती पूरा मेला लगे हे चारों तरफ, देख सकत हो। और ये सामने हवा जस्ट हमर सिद्धि माता मंदिर, और फुल क्राउड हवा। आज सातवां दिन हरे, देख सकत हो। सिद्धि माता सेल, 99 रुपये में पूरा सामान, नारियल, पूरा अगरबत्ती, प्रसाद। और ये हरे रास्ता अंदर जाके सिद्धि माता के, देख सकत। फुल भीड़। और एती बर शेर देख सकत हो, बहुत बड़े। ये पास भी हवा शेर। अरे पास भैया मन टीका लगावत हे। टीका लगवाबो का? नहीं, नहीं लगवा। तो चलो, चलो। देख सकत हो नारियल वगैरह हो गया, अंदर का नज़ारा। सातवां दिन और बहुत दूर दूर से आज सब यात्री, आज सातवां दिन भी बहुत ज़्यादा क्राउड है। और अष्टमी के बहुत ही ज़्यादा यहाँ पर भीड़ रहता है, चारों तरफ देख सकते हो। अरे पास भैया टैटू बना रहे हैं, अरे पास चश्मा, अरे तीन प्रसाद वगैरह, पूरे सिस्टर लोग का इधर भी मेला लगा है, चारों तरफ देख सकते हैं। पूरा ताबड़तोड़ माहौल, फुल भीड़ चल रहा है। सातवां दिन नवरात्रि का सिद्धि माता मंदिर। और देख सकते हो गाइस, यहाँ बहुत ही ज्यादा लंबा लाइन लगा है, फुल भीड़ चल रहा है सिद्धि माता मंदिर बेमेतरा। पास देख सकते हो, बहुत ज्यादा रास्ता जाम है, पूरा इतना जगह था, फुल पब्लिक आए बहुत दूर दराज से, बहुत ही ज्यादा क्राउड है पास, देख सकत हो आप मन। ताबड़तोड़ भीड़, पूरा रास्ता जाम हो गए, इतना ज्यादा भीड़ चलत हे रास्ता ह। देख सकते हो संगवारी, बहुत ही ज्यादा भीड़ है सिद्धि माता मंदिर है। आज नवरात्रि के सातवां दिन हरे, ताबड़तोड़ क्राउड है। बहुत ही ज्यादा लंबा लाइन लगे है। बहुत ही ज्यादा देख सकत हव शिव के भगवान, ये पास भी भगवान है। दोस्तों, फाइनली हम लोग पहुंच गए हैं माँ सिद्धि माता मंदिर और देख सकते हो, जस्ट अभी माँ के पास पहुंचने वाले हैं। फुल क्राउड है, क्राउड है। जय माता रानी, सबकी मनोकामना पूर्ण करे। जय सिद्धि माता। भीड़ इतना है कि तुरंत नारियल को रखते हैं, तुरंत दर्शन करके वहाँ से हटाते हैं। मंदिर के जस्ट बगल माता रानी के कई अलग-अलग रूप बने हैं मूर्ति। जय देवी माँ। देख सकत हव। हव माँ दुर्गा के अलग अलग रूप के चारों तरफ नजारा। बाहर जाए के रास्ता देख सकत हो। और एती बर देख सकत हो संगवारी हो, भंडारा लगे हो, बहुत ही ज्यादा भीड़ हवय सिद्धि माता, फुल क्राउड है, देख सकत हो भंडारा बर। और एती मेला लगे पूरा, देख सकत हव मेला समाज पूरा। देख सकत हव बहुत ही सुंदर सुंदर सामान आहे मेला म, सिद्धि माता मंदिर म पूरा हर चीज सामान, लेडीज मन के, जेंट्स मन के, पूरा रंग बिरंग। एती बर देख सकत हव आप मन, लेडीज मन बर सामान है। पास देख सकत हव जय माँ काली मंदिर हावय, जेन म अभी क्राउड कम हावय, सातवां दिन हरय त काली भगवान के पास, ये पास बलि उलि भी देथे बकरा के। अभी सीजन नवरात्रि के त नइ दे हावय, ये तो एमे बलि देवाथे अउ खून के धार बही जाथे बकरा मन के। काली मंदिर यही हरय। बस ऊपर वाला मंदिर जो छत के ऊपर हावय, देख सकत हव, जेन म भगवान श्री कृष्ण अउ अर्जुन के मूर्ति हावय ऊपर वाला मंदिर में, छत के ऊपर। अब हमन दोस्तों बाहर जावत हन, मेला पूरा सिद्धि माता के दर्शन करते हन, मेला भी घूमे। तो देख सकत हव बाहर का व्यू, सामने तरफ ताबड़तोड़ नजारा बाहर का। और इधर पूरा रास्ता पूरा जाम हो गया, कार पूरा फंस गया है बीच में, पूरा क्राउड देखो आप, पूरा गाड़ी लोग पूरा जाम हो गया, कार बाइक सब। दोस्तों, आज के ब्लॉग वीडियो ला यही पास समाप्त करत हन। मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। अउ आज के आप मन ला ब्लॉग ह कैसे लगिस हे सिद्धि माता मंदिर के ह, बिल्कुल कमेंट में बताहू। अउ टाटा बाय बाय, चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दू। Audio Jungle.